जोरावर सिंह दी इक कताब में दिक्खी उत्थै। अच्छा। जोरावर सिंह दा फिर में ओह् स्टैचू दिक्खन गेआ, जेह्दा किला ओह्दा बनेआ, तुसें दिक्खे दा। 1834 च ओह् बनेआ किला। अच्छा। महाराज जोरावर सिंह बनाया। अज्ज स्टैचू दिक्खो, डर लगदा ओह्दे कोला। हाँ, केह् गल्ल? ऐसा क्यों? स्टैचू जेह्ड़ा बनाया, ओह्दी फोटो लाई दी ऐ। हाँ, हाँ। जोरावर सिंह, जरनैल जोरावर सिंह। हाँ। ओह्दा फिर पूरा हिस्ट्री पढ़ी, में तां पढ़ेआ, 2 दिसंबर 1841 उसी मारेआ उत्थै। हां। ते बस, उसलै 830 बंदा ओह्दे कन्नै हा मारने। जरनैल बस्ती सिंह गेआ ओह्दे बाद, ओह् बी अंग्रेजें मरोआया उसी। अंग्रेजें दिक्खेआ कि जरनैल बाज सिंह, जो ऐ, जोरावर सिंह दा इन्नी ताकत च ज्यादा आ गेआ कि हून सानूं अंग्रेजें आह्ले बी उ'नें छड्डना निं। अंग्रेजें फिर लाहौर बलाया, भी उसी बापस करो, महाराज गुलाब सिंह आखेआ बापस करो। ओह् फिर ओह् बापस आवा दे ते उसी उ'नें घेरी लेआ भुट्टे। और तुस यकीन करो, ओह् जगह बनी दी उत्थै, जेह्ड़ी तिब्बत च जगह बनी दी ऐ, ल्हासा। उत्थै अज्ज बी प्रैगनेंट औरतें ओह्दी मजार पर जंदियां, ओह्दी समाधि पर जंदियां, ओह् मत्था टेकदियां कि सानूं इ'यै नेहा वीर पैदा कर, पैदा कर। अज्ज बी आखदे, जिसलै उत्थै बच्चा कोई नेईं होऐ ते ओह् आखदे, "जोरावर सिंह आई गेआ ते लड़की बच्चा पैदा करी दित्ता।" इन्नी दैह्शत, इन्नी जबरदस्त उ'नें दैह्शत ही जमाई दी उत्थै। हां। बंदे इ'यां पकड़ना सिरा दा चुक्के ते तलवारै त्रै कट्ट मारने। खून ते उ'ऐ ना बनाना, जेह्ड़ा औरंगजेब ने लड़े दे लोक साढ़े। हां।